केहू हरदी केहू आदि माने सीजन के जितना फल किसान लोग के भइल बा सब लोग लेके खड़ा बजे माँ तहर पूजा आ ओ बरा किरण डूबता सूरज डूबता रहे आ सारा लोग पश्चिम में लेके खड़ा बा अपन अपन माने घास भूसा जेकरा जौने जुड़ल बा सीजन के काहे कि छठ माई एगो ऐसन है कि कुछौ का चढ़ जाला ऊख चढ़ेला मुरई चढ़ेला कोहड़ा चढ़ेला बोरो चढ़ेला सुथनी चढ़ेला अरुई चढ़ेला शरीफा चढ़ेला गागल चढ़ेला नींबू चढ़ेला आदि चढ़ेला हल्दी चढ़ेला यानी जौना किसान के जौन बात सबे लेके हाजिर बा। छठ माई कली के राजन पूरा प्रजालो से कही तो हमारा पूजा में खड़ा रहलो लेकिन लइका के देव ना हेलो तनी ई कहूआ कौन कद बतिया कहे में आराम रही ए लड़का के देव ना सूरज अस्त होके जाता रहे सब लोग हमरा कर मुंह करके खड़ा रहो आई सूरज के रथ पर हम जा रहल बानी आगे बढ़े सूरज पीछे हमारा रथ बा और रथ पर लड़का के लेके जाए आज सुबह में हमारे इंतजार करे लो पूरब से निकले सूरज के रथ के पीछे रहे ताले के सब मर्द भाई का करता रहो सबेरे तहर लड़का दे अब साजई से लोग औरत के सामान लेके पूजा करता माई होते लड़का लेके जाता रही कहता रही कि सवेरे लौटाए बस साजही खान के जौन औरत दियाला अब साजई से लोग घाट पर खड़ा बा लेके जे माई हेनिए गइल बाड़ी आ सवेरे हेने से निकलिए रथवे पर सवेरे जब सूर्योदय होता तो सूर्य भगवान के रथ के पीछे उ लइकवा के लेके खड़ा बाड़ी सारा लोग खड़ा बा पूजा करे खातिर और सूर्य भगवान पूरा खुश बड़े की गजब पृथ्वी पर के लोग बा भाई इ लोग काले से खड़ा बा हेने डूबत रही तबो खड़ा रह लो उगल बनी तबो बालो एकर मतलब दुनिया में हमरा के बहुत लोग माने वाला बा बहुत माने वाला सूर्य भगवान कहले कि हमरा से वरदान मांगलो काहे कि कल शाम के डूबत रही तब से तू लोग खड़ा बाड़ो आ उगनी तब तू खड़े बाड़ो तो लोग कहल कि सूर्य भगवान तहरा खातिर ना तारा पीछवा जौन देवी बाड़ी राथवा पर उनका खातिर खड़ा बानी पीछे घूम के तकले तू कब से पर बाड़ू आ त कल साझी खान से बानी तई तारा खातिर लोग खड़ा बा एकर मतलब कि तू हमार निरादर कराओ तारू ई काली से पूजा लोग तहार करता काहे खातिर पूजा करता लोग काली से अतः बालक एगो ले बानी ई बालक आज सौंपे के बाद लड़का के बाप के कहले सूर्य भगवान के हमार बेइज्जती कर रहे बाड़ू हम जानी जे लोग हमार अर्घ देता पूजा करता आई तहार इंतजार करता हम श्राप पे कहली जी देखी हम ब्रह्मा जी के लड़की है शंकर जी के पतो है कार्तिक जी के औरत है वो घर में हमार पूजा ना होत रहते से चमत्कार करनी हमार पूजा हो हम वर्मा जी के बेटी है तराउरो बेटी बहनी कहले सूर्य भगवान के बच्चा के जरा दी तो का करबू तो देवी भइल बाड़ू एहसान लेवे वाली ए बच्चा के जरा के भस्म कर दी तो का करबू कहले जे पिताजी ऐसा मत करी जाई हम वचन देतानी हे प्रजालो सभे पूजा हमार करी लेकिन अर्घ सूर्य भगवान के दी हमार मत दिहलो हमार पूजा करिए लो घाट पर लेके अर्घ दियलो इहे के पहले राउरे अर्घ दियाई सूर्य के अब पूजा कल जाई छठी माई के जनी की ना उहे माता बेटा के सौंपली और रानी बैठ के घाट पर कितना उमंग बा पूरा प्रजा लोग घाट पर बैठ के गावता रीड बढ़ाई के आजाद अब सब लोग कहता जो हम छठ करे हम करे
अरे कैसन माई बाड़ी की मुआ लड़का के जिंदा को देली। हेलो सबे कहते हैं जो हम पूजा करें। छोट हेलो और नीचे कर हेलो छोटी मोटी हमारो आंगनवा नरियर बोब हम जारू नरियर बोब हम जारू छोटी मोटी हमारो आंगनवा नरियर बोब हम जारू नरियर बोब हम जारू मिली जाए गोदी में लालनवा छाठा करबा जारू छाठा करबा जारू मिली गई है गोदी में आंगनवा छाठा करबा जारू छाठा करबा जारू छोटी मोटी हमारो आंगनवा निमुआ बोबा बाजारू निमुआ बोबा बाजारू छोटी मोटी हमारो आंगनवा निमुआ बोब हम जारू निमुआ बोब अब हमरा के केहू बाझी ना कही माई के पूजा करब तो ताना मारे सासुरी नाना दिया ताना मारे ले भासुर ताना मारे ले भासुर गाना मारे सासुरी नाना दिया गाना मारे ले भासुर गाना मारे ले भासुर अरे बाझिन कहे लाहुरी नाना दिया बाझिन कहे ले भासुर बाझिन कहे ले भासुर गाने का है सासुरी नाना दिया गाने का है ले भासुर गाने का है ले भासुर अरे होई जाए गोदी में सुगनावा अरगा दे हवा जारू अरग दे हवा जारू अरे मिली जाए गोदी में लाला नवा छाता करा बाजारू छाता करा बाजारू मिली गई है गोदी में लालनवा छोटा अरे होई जाए गोदी में होरी नावा अरग दे हवा जारू अरग दे हवा जारू अभी अभी पूजा कमेटी की तरफ से हमरों के सैकड़ों रुपया मिलल हजारों हजार और डॉली जी के भी आशीर्वाद मिलल। छठ माई के अनेक कथा बा लेकिन हई कथा हम ना सुनले रहनी है। नैयर में खेती का रमावतारी रे नैयर में आई कर मौगी किचन में जाके कसवावतारी रे भीतर घर रे आई हमरा परम आदरणीय संजय गिरी जी हमरा के सैकड़ों रुपए दल में गिट्टी बालू दुकान सीमेंट के दुकान ये बाजार के एक तरह से सब लाऊ हाके
हार्दिक अभिनंदन। उहे के माध्यम से दशहरा में कार्यक्रम रहे, लेकिन हथिया महारानी के चलते ना भइल।